अरे ऐसन मनोहर मंगल मुराद सुहावन सुंदर सुरात नु हो कि ऐसन मनोहर मंगल मुराद सुहावन सुंदर सुरात नु हो। ए राजा जी ए राजा जी ए राजा जी ए करे तरहल बाजरूरत मुहूर्त खूब सूरत हो। ए ललना ए करे तरहल बाजरूरत मुहूर्त खूब सूरत हो। अहाँ सुन रहल छी कुमकुम मिश्रा यूट्यूब चैनल के शानदार प्रस्तुति। हमरा बुझाता बबुआ जीएम होई है नाना त डीएम होई है हो। हमरा बुझाता बबुआ जीएम होई है नाना त डीएम होई है हो। ए ललना ए ललना ए ललना हिंद के सितारा ओ त सीएम होई है ओ से ऊपर पीएम होई है हो। ए ललना हिंद के सितारा ओ त सीएम होई है ओ से ऊपर पीएम होई है हो। अहाँ सुन रहल छी कुमकुम मिश्रा यूट्यूब चैनल के शानदार प्रस्तुति। बबुआ हमार महाराज होई है राजाधिराज होई है हो। बबुआ हमार महाराज होई है राजाधिराज होई है हो। ए ललना ए ललना ए ललना धातु में हीरा पोखराज होई है सिरवा के ताज होई है हो। ए ललना धातु में हीरा पोखराज होई है सिरवा के ताज होई है हो। अहाँ सुन रहल छी कुमकुम मिश्रा यूट्यूब चैनल के शानदार प्रस्तुति। मुनि बाबा ईसन बबुआ ज्ञानी होई है राजा जी जैसन दानी होई है हो। मुनि बाबा ईसन बबुआ ज्ञानी होई है राजा जी जैसन दानी होई है हो। ए ललना ए ललना ए ललना अखिला भूमंडल राजधानी होई है बापे यस खानदानी होई है हो। ए ललना अखिला भूमंडल राजधानी होई है बापे यस खानदानी होई है हो। ए राजा जी ए करे तरहल बाजरूरत मुहूर्त खूब सूरत